सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो चलो, आज आप मन ला दिखात हव अपन किराया के घर। और स्टार्टिंग में देख सकत हो, दुआरी में मैं ह बनाए हव फूल, बहुत ही सुंदर लगत हे बनाए के बाद। और बनाना भी चाहिए, लक्ष्मी के वास होथे, है ना। और सबसे स्टार्टिंग में दिखाए हव बाहर ला, पानी भराए भराए रखा हे, तो पानी के कहानी ल थोड़ा टाइम में बताऊँ। चलो फिर अभी एंट्री करथन हमन घर। तो सबसे पहली ये बड़े से हॉल हे, जेला हमन रूम बनाए हन। यही रूम म रहिथन हमन, काबर कि एक ठो और रूम हे एदे साइड म, अभी दिखाहूँ आप मन ला। तो ओह अभी रहे के लायक नहीं हे ओखर वजह से, और बनाना भी नहीं चाहत हन, काबर कि अच्छा वाइब नहीं आए रहे के लायक, है ना। तो पर बस बाथरूम आना जाना के काम होथे। और ये रहिस नल, जेन म अभी पानी नहीं आत हे, और एक ठो टंकी के पानी तो बस शुरू में थोड़ा से निकलथे वो पानी ह, फिर दोबारा ओहर नहीं निकले। तो मोटर बहुत पुराना हो चुके हे, ओला शायद ना बदले लगही। तो मकान मालिक ला बोलत हन, तो देखत हन अब का होथे। पानी ऐसे नीचे म आथे, लेकिन टंकी म नहीं चढ़ पाथे। तो फिर वही बात है कि पिए बर हमन एक बार जैसे कि भर लेन, टाइम टाइम म चलथे दू बार, तो पिए बर भर लेन, तहन फिर नहाए बर या फिर कपड़ा धोए बर तकलीफ होथे। और जैसे कि हमन बाथरूम म एक ठो टब और दो ठो बाल्टी और एक ठो छोटे से बाल्टी, इतका कन रखे हन, तो ओतका हर तो दो तीन बार बाथरूम जाबे, तहन फिर वो पानी हर बचबे नहीं करे दो ही बार म। तो कामा कामा अउ भर के रखबे, समझ नहीं आए, पूरा बाल्टी टब ये सब तो नहीं रख सकन ना। तो फिर एती बर मैं ह आ चुके हूँ अभी कपड़ा घड़ी करे, और ऊपर के लइका मन ह देखत हे, उमन ला पता हे कि मैं वीडियो बनात हव, तो पूछत हे वीडियो बनात हच का कहिके। तो चिंटू अभी उंकरे मन के साथ खेलत हे, और मैं अभी नहाए नहीं हव, नहाहूँ। और पहली मैं सोचत हव कपड़ा घड़ी कर लूँ, इतना सारा कपड़ा हो गए हेवय। और जीतू जी के कपड़ा ज़्यादा दिखत हे, तो सब कपड़ा मन ला घरिया के रखहूँ। और अभी जैसे कि पानी के समस्या होथे ना, तो 2-3 दिन से अउ ज़्यादा परेशानी होइस हे। पिछले बार जब हमन ह रहे हन तो कोई प्रॉब्लम नहीं रहिस हे, और अभी जब मैं ह घर से आए हूँ ना, तो फिर पानी के भाई दीदी, ऊपर वाले जेन दीदी हे, वो बताइस हे कि गर्मी के दिन में इसने प्रॉब्लम होथे, 4 महीना पानी बर दिक्कत होथे, इसलिए कहिके बतात रहिस हे। तो पहली बार इसने अब दिक्कत मिलत हे, तो बहुत मुश्किल से रहे ल पड़त हे। कई दिन बुआ सास घर घलक जाथन नहाए बर, मैं, जीतू और चिंटू तीनों कोई। सुबह टाइम तो तीन नहा के आत ले ओकर ऑफिस के टाइम में से, मतलब जल्दबाजी हो जाथे काम ह। तो फिर नहाए के बाद कहिथौं जी, सीधा मैं आप मन से मिलत हौं शाम को, जब जीतू जी अपन ऑफिस से आ गे रहिस हे। मैं ओला बोले रहे हौं कि मोमोज ले आबे, अइसे करके चिंटू के मन रहिस हे खाए के, लेकिन चिंटू सो गे रहिस हे, तो मैं ओला उठाए नहीं हौं। और चटनी ह ना थोड़ा से तीखा रहिस हे, ओखर वजह से अउ नहीं उठाए हौं मैं ओला। और नींद म लइका मन ला उठाबे चिड़चिड़ाथे घलक, तो सो गे रहिस त मैं ओला नहीं उठाए हौं। और मैं खात हौं मोमोज। भले चाइनीज डिश ह थोड़ा से नुकसान वाले चीज़ रहिथे, हालांकि ओला हम डेली डेली थोड़ी खाथन ना, कभी कभार तो खा ही सकत हन, लेकिन ना बहुत ही स्वादिष्ट टेस्टी लगथे चाइनीज डिश जितना भी है, मतलब चाउमीन मोमोज ये सब बहुत पसंद है। तो चिंटू भी ह याद करत रहिथे, हाँ खाऊंगा खाऊंगा कहिके। और तो अभी देख सकत हो, अभी देख के भी ना मुंह में पानी आवत है, अउ खाए के मन लगत है दोबारा। और फिर मैं ह अब जात हूँ जीतू जी के पास। चिप्पुर लगत बहुत ज़्यादा चटनी चिप्पुर रहिस हे। एदे जीतू जी कुछ काम करत हे, कुछ निकालत हे, तो मैं ओला धन्यवाद करत हूँ, लाए हस तेकर बर, ऐसे करके thank you कहत हूँ ओला। और एती बर खाना भी चढ़ाए हन, और फिर मिलथन हमन आप मन से दूसरा दिन के शाम को, जब मैं ह अपन फेस म उपटन लगाने वाला हूँ। और चिंटू भी है मोर साथ में, वो देखत है। तो एमा मैं ह ना बेसन, हल्दी और दूध ऐसे मिक्स करके लगाने वाला हूँ फेस में। एकदम चेहरा अजीब टाइप के लगत रहिस हे। तो लगाए के बाद में मैं थोड़ा देर तक रखूँ सूखे बर, ओकर बाद फिर मैं ह धोहूँ। और लगाए के बाद ना मोला ऐसे लगत रहिस हे कि फेस वॉश वगैरह यूज़ करे से अच्छा यही चीज़ ला लगाना चाहिए, बहुत ही अच्छा होथे, है ना। नेचुरल के नेचुरल, और साथ ही हमन खुद भी बना सकथन और फ़ायदा भी ऐसे दिखाई देथे, है ना। तो अभी दिखाहूँ। अभी मोर चेहरा देखो बेजान रूखा सूखा टाइप के लगत हे, लेकिन लगाए के बाद न मस्त साइन करत रहिस चेहरा ह। तो मैं तो बना के रखने वाला हूँ एक ठो डिब्बा में, ओकर बाद फिर मैं ह ना फेस वॉश के जगह में ना यही ला यूज़ करे करहूँ। और एला मैं ह बस अभी पूरा फेस में लगा के छोड़ दूहूँ सूखे बर। और सूखे के बाद में ना फिर देखा हो मैं क्रीम कैसे डरुहाने वाला हूँ, डराथे के नहीं। चलो आप मन भी वीडियो में बने रहो और मोर वीडियो पसंद आत होही संगवारी हो तो वीडियो ला लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करहो, सपोर्ट करहो। और मैं ओला डरुहात हूँ, ये देखो, तो ओ ह डरायल छोड़ के एकदम मस्ती करत रहिस हे, खेलत रहिस हे। ओला ऐसे लगत रहिस जैसे मैं ओकर साथ खेलत हूँ। तो अभी सूख चुके हे फेस, ओकर बाद फिर जात हूँ धोहूँ मैं, है ना, और मिलत हूँ आप मन से थोड़ा देर के बाद में। और तब तक मैं अपन किचन के कुछ कुछ काम करे हूँ और देख सकत हो मोर फेस थोड़ा से अच्छा लगत हे। और बहुत सारा आलू उबाल लिए रहे हूँ, आलू के पराठा बनाहूँ और कुछ अउ कुछ कुछ बनाने वाला रहे हूँ, तो वही सब बर, तो फिर मैं सब ला छील के रखत हूँ। और साथ ही साथ ना चाय पिए के मन लग गिस हे, तो चाय मैं ह बनाए हूँ और चाय भी पियत हूँ। गाड़ी वाड़ी के आवाज़ आथे ना, तो देखता बाहर ला जीतू जी का ऐसे करके। और फिर आज के वीडियो बस यहीं तक संगवारी हो, चाय एंजॉय करत हन हमन। आप मन से मिलथन दूसरा व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।